పల్లె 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 ఆరోగ్య ధన్యవాదాలు సరే ధన్యవాదాలు ఓం దేవీ విశ్వరూపా పశవో వదంతి తానో మంత్రేశం ఓం శ్రీమన్మహాగణాధిపతే నమః గణానాం త్వా గణపతిం నమామహే కవిం కవీనాం ఉపమశ్రవస్తవం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పదాన శృణ్వన్నోతి విశ్వేదసాగరం మహామంగళం गोविंदाय महाविष्णवे नमः मनसूराय नमः विक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः श्रीकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः शनिवासनाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः निधानाय पुरुषोत्तमाय नमः दक्षाय नमः नरसिंहाय अच्युत जनार्दन उपेन्द्र हरे नमः श्रीकृष्णाय परब्रह्मणे नमो नमः गोविंद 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 वर्ष ऋतु भाद्रपद मास शुक्लपक्षेषु भद्रेषु नक्षत्रेषु योगेषु करणीय वन्दहरनिशेषयां शुभतिदो अस्माकं गोत्रम् काश्यपगोत्रस्य कुलाचार्य वंशोद्भवस्य दिनेश नामधेयस्य दिव्या नाम्नी किरण नामधेयस्य उदय नामधेयस्य मधुसूदन राव नामधेयस्य అనసూయ देवी नामधेयस्य చెప్పండి మమ కుటుంబస్య क्षेम धैर्य स्थैर्य विजय अभय आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि सिद्ध्यर्थं लोक कल्याण सिद्ध्यर्थं मम देशे दिनदिन प्रवर्धमान सिद्ध्यर्थं हिंदू धर्म निरंतर अभिवृद्धि सिद्ध्यर्थं यथाशक्ति इति महागणपति देवता पूजां करिष्ये संकल्प सिद्धिरस्तु महागणाधिपतये नमः कलश देवताभ्यां नमो नमः गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु वं वरुणदेवताभ्यां मा शुद्धजलाय स्नेहपाशास्त्राय निमित्तं वरुणो प्रचोदय सांगाय सायुधाय सवाहन सशक्ति पत्नी पुत्र परिवार समेत वरुणम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि अस्मनेत् पुंडरीकाक्षं सभायाभ्यन्तरशिनं पुंडरीकाक्षाय मा पूजा द्रव्यान् च देवमात्मानां सम्प्रोक्ष्यः नमो नमः योपां पुष्पं वेदा पुष्पवान् प्रजावान् पशुवान् भवत्याय नेते पराय नेते पारो इमे महाविघ्नेश्वर स्वामी देवताभ्यां नमो नमः आवाहित महागणपति देवता नमो नमः मंगलम दत्तात्रेय मंगलम राज राम मंगलम रामकृष्ण मंगलम अय्यप्प मंगलम मणिकंठ मंगलम शबरीशा मंगलम शास्त्राय मंगलम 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 नित्यजया मंगलम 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 नित्यशुभा मंगलम शंकराय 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 मंगलम शांतवी मनोहराय शाश्वताय मंगलम नमः शिवाय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय दिगंबर महादेव स्नेहो नीलाद संदर्शामि एकदशसाज्यमयाय हारचक्र प्रविद्वान् परिसर सहस्रादामि ध्यानमोदे भजनान् विश्वाक्षं विश्वं नारायणं देवाक्षरं కొంచెం రైట్ गणेश महाराज की जय, गजानन महाराज की ఇంకోటి
దా పోయి పోయి అది మనకి